किताबत लिखी है वर स्वामी इधर कमाई पाछनी वर स्वामी और वर बीबी कोचे मोर प्राणेर बीबी मी कमाई करबा बाहर जावा चाचू लेकिन ठीक इजाजत दिছি कोचे मोर प्राणेर स्वामी ठीक छे अगर ये इलाकाते अगर कमाई नहीं होचे तो तुम्हारा बाहर जावा पारेन बीबीर लोग इजाजत ले ले लेकिन स्वामी केमन छिल मा बहिनला कदि ध्यान देंगे तुम्हाके एकटी बात कही स्वामी केमन और बीबी केमन केमन छिल उस जमानार केमन बीबी छिल अल्लाह अल्लाह स्वामीर बातेर इनकार नहीं करे स्वामीर खातिर तवाजा स्वामीर बांगला कोचे के सारी किने आनिले स्वामी अरे मुसट्टा आछराई फेंके दिले अल्लाह होटलाई बधाई दिले अल्लाह के मन जमाना अल्लाह के मन जमा बाबू तुम्हार मालिकात पहली बार ओसी ही আমাক টাইমে নিচে দেওতান শোনামো আর দুজন মুখরেছে হাতে এই উলা লোক কেমন ছিল মা বললা শুনো ওর স্বামী চলে গেল আমার কাছে যাচ্ছেনি কোচে বা মোর বাপের বাত তো শুননু ওঠে ই শুনদি জানাজা পড়বে কে যাব কোচে দেবী জলদি করে জামুর ভিলা কামছে কোচে করে হ্যাঁ জানাজা পড়িম খালি মি কয় মাটি কোচে মাটি দিবা হবে না কোচে দুয়া কোচে অতন দুয়া পাইম নি কেন কদি মোর ভিলা কামছে ওয়াপরে কোচে হ্যাঁ তোর সময় মাও চলে গেল না কেন কোচে হ্যাঁ আমার সময় মাও চলে যাবে কি কম কাহিনী আলা মাটি দাও যেবেলা মোর বাস হতেছে নি বাপটা মা যেলা মোর বাস হতেছে কোচে বাপ রসগোল্লা খাবো মিঠাই খাবো বা আঙ্গুর হলুয়াই খানি দিম ভাই খান খাবো জিন্দেগিটা তো পেশেন্টার বাতের পর জিন্দি কাটে খতম করে দিল তিয়া বাপক ছাতা হেনা আর মাক ছাতা হেনা বরবাদ করে দিল তিয়া আর যেলা মোর বাড়ি আছে সুদা যাবে না বাউ ওই লাল হলো এখানে খাবো ওইখানে খাবো ওখানে খাবো বেশক জি হক है हक है अल्लाहु अकबर हां और बाप को जे बेटा सुननी मग लाल हलवा खिलवाने ला कुछ नहीं मगुला ना खिले बाऊ अंगूर टांगूर जैसे मेरा कहे बाऊ এটা কাম করছু ফালনা জমি গান ভাই ওখানে পৌড়ি গান জমি গান বেচে দিও পয়সা লারলে আর তুমি ফেরলিয়াম কহে বেটা মগ ভেलन না লাইস মগ করে লাইস না बेटा सुनदी सुन एक तान से कहे बाबा को कहे सुन के दवाई कि अब नहीं हाजत मुझे तुम दुआ देना दवाई कि अब नहीं हाजत तुम मुझे दुआ देना दवाई कि अब नहीं हाजत तुम मुझे दुआ देना चला हमें छोड़ कर दुनिया गिले शिकवे भुला देना नारे तकबीर नारे तकबीर नारे रिसालत नारे रिसालत सर जमीने मालिंगा आप कहे कि दई हाँ कहे गिले शिकवा भुला दा बुझा पाजल बेटा हुए निपान खाली मोरबा दो पूरा डाक इधर जो तीन जन भाई से मेटे जाइनी बड़ा कहे इखुदी मुख बेसी ले